मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो बाजार भी थी। प्रेजेंटेड बाय अजहर म्यूजिक। पूजाते बावे घर घर अब कला धरते बावे आई लोमी नवती पूजाते बावे घर घर अब कला रखते बावे मैया अवतारी दशहरा में बिया लागल मलिनिया पहाड़ा मैया के बाघावा हो बोले कोयलिया बोलत का घावा हो अवतार डोली लेके मैया के बाघावा सजवल है बिया महिला मलिनिया हो अवतार देव लोक से मही महारानिया हो मही महारानिया आसन सजवल है बिया महिला मलिनिया माई महारानिया हो अनु माहिरु संबन